दे पर दे मौजूद मुझे, मुझे समूर सजन पंजे यूट्यूब चैनल थरथाक भली कार वालेकुम नमस्ते हक मौजूद खुश आबाद होजो देश प्रदेश जी कुर्सी में जिते भी हु झांगीड़ा जंगीड़ा मारवाड़ ढाट राजस्थान थरपारकर उमरकोट छाछरो नंगर चेलहार काटियो लीकेज जुन पार जैसलमेर बीकानेर जोधपुर ऐं ॿिया जेके ही राजस्थान जा जेके ढाट जा इलाका आहिनि उन्हनि में वसंदड़ मुझा मारूअड़ा थरी माण्हू ढाटी माण्हू सभिनी खे सिक भरियो सलाम आबादु हुजो दोस्तो अॼु असीं ॻाल्हाईंदासीं थर लो जे लोक गीतनि जे राणे थर जे लोक गीतनि जे सुरीले सदा भार फ़नकार मरोम हैदर रिंद जी ज़िंदगीअ ते नई रिपोट तुसा कचहरी कह सी तो उन तो जिंदगी जो गायकीो मौसकी जो को मौसी की जो को लोक मौसी जो मौसकीी वक्त है वो कुजर उन अगमें जहाँ पे यूट्यूब चैनल थर था, था, था भेरो तो के प्यों भेरों इनके सब्सक्राइब जरूर कर चैनल के सब्सक्राइब कर शेयर कर वीडियो पसंद अचे कमेंट जरूर कर लाइक कर जी हाँ दोस्तों थरज लोक गीतन धाटी मारवाड़ी और थरी लोक गीतन के हवाले से डे पर में फनकार मशहूर हैं जी जी लीक जन पार आरब मैर फनकार मशहूर रहा बिल्कुल इं असा इन थरपाकर सिंध पाकिस्तान के इन राजस्थानी वो जो को पुरानों ढाटवारो थरपाकरो जो, जो इलाको है उन्हें में माई भागी मुराद फ़क़ीर खां वेंदे हुसैन फ़क़ीर मोहन भगत ऐं ॿिया केतिरा ई अहिड़ा फ़नकार आहिनि जिन लोक गीत मुख़्तलिफ़ु लतीफ़ जूं वायूं ऐं ॿिया गीत ॻाए मशहूरी माणी इन ई साॻे थरपा कर नंगर पार्कर तालके सां तालकु रखंदड़ थर जी कोयल फौज़िया सुमरो सॼी दुनिया जे दुन। अंदरि दुन। ढाटकी ऐं मारवाड़ी गीतनि खे पंहिंजो हिकिड़ो रंग ऐं ढंग पंहिंजो नालो मशहूरु कयो इहे सभु ॻाल्हियूं पंहिंजी जाइ ते पर हैदर रिंद केरु सॾाए हैदर रिंद जंहिं ख़ूबसूरत गीत जेडर रायचंद कांगसियो ॾोरो मोराबाई ऐं ॿिया खोड़ सारा ढाटकी मारवाड़ी लोक ॻाया ऐं उहे मशहूरु थिया हेॾो मशहूरु थिया जो हिकिड़ो دور हूंदो हुओ जो हैदर रिंद جو केसटूं म्यूज़िक सेंटरनि तां रिलीज़ थींदे ई हथो हथु विकिणो थी वेंदियूं हुयूं हेॾो वॾो फ़नकार पर हुन पंहिंजी ज़िंदगी ज़ाती ज़िंदगी कीअं गुज़ारी हुन जी, जी संगति साथ दोस्तियूं कचहरियूं कीअं हूंदियूं हुयूं अॼोकी हिन वीडियो में आहिनि इहे अहम ॻाल्हियूं शामिलु त जी हा दोस्तो थरपाकर ज़िले जे तालके छात्र जे करीमदा तड़ सां तालुक़ु सिंध जो ई सुरीलो मासूम लोक फ़नकार जंहिंजी ज़ाती ज़िंदगी में कंहिं बि क़िस्म जूं के बि वॾियूं ख़्वाहिशूं न रहियूं हू पंहिंजी ज़ाती ज़िंदगी में इनता ई सादो भरपूर चेहरो ख़ूबसूरत वॾियूं मुछूं ऐं सुहिणी टोपी पाइणु इहो संदसि हमेशह उन जे ख़्वाहिशनि में शामिलु ज़रूरु रहियो पर हुन ॿियूं के बि वॾियूं ख़्वाहिशूं न कयूं फ़नकार جن! घणो पैसो कमाइण पिया त जेके वॾियूं ख़्वाहिशूं कंदा आहिनि माड़ियूं बंगला हुजनि गाॾियूं हुजनि अहिड़े क़िस्म जी का बि ॻाल्हि हैदर रिंद न कई हैदर रिंद करीमता जे तड़ खां बि पंहिंजे वारे वारी जेका गाॾी आहे लांग जीप आहे उनमें चढ़ी छाछरो पहुचंदो हुओ ऐं छाछरो खां लोकल बस में उमरकोट ताईं जो सफ़रु कंदो हुओ उमरकोट खां कुनरी ताईं चीलबंद ताईं या ॿिया जेके बि पंहिंजा साथी हूंदा हुआ उन्हनि जे दावतनि ते ॾींहुं ॾिआरीनि ते पहुचण जे हू आम सफ़री सहूलियत इस्तेमालु कंदो हो हुन वटि काव बि ज़ाती वॾो बैंक बैलेंस रहो। न रहियो हुन कॾहिं बि के वॾियूं ख़्वाहिशूं न कयूं हुन मारियूं बंगला अॾाइण जी कॾहिं बि दिलि में हसरत साम्हूं न आंदी हुन ढाटियुनि मारूड़नि मिसकिन जेके हरहारी आहिनि उन्हनि लतीफ़ साईं जो शेर आहे त आणीन चाढ़ीन ॾिथु ॾियारी सुमरा सथा कयो सैद चए साऊं सुकाइन पुला न पाड़ीन उमर आरारेसी हैदरिंद भई इन शेर जो चिटो आकासि हो चिटो मज़र हो चिटो नमूनो हो हुन कॾहिं बि के वॾियूं ख़्वाहिशूं न कयूं आणी नई चाढ़ीनि हैंड टू माउथ हुन माण्हूअ जी ज़िंदगी ईअं फ़क़ीरण अंदाज़ सां गुज़री वई तमामु वॾो फ़नकार जंहिं पहिरियों भेरो बीन जे संगत सां गॾु ढोलक ऐं बाजे ते पाण माइक हथु में झले जॾहिं गोॾो भञे ऐं ढाटकी मारवाड़ी जा जॾहिं ॾहाआ ॾींदो हो पंहिंजे हिन गीत जे शुरूआति में जॾहिं हू शेर पढ़ंदो हो तॾहिं महसूसु थींदो त ॼण समूरो थर मिड़ी मुठ थी हैदर जे साम्हूं वेठो हुजे ॼण समूरे थर ॼण समूरे राजस्थान जा भिटूं ॾहर पट पत, पटीहर पासाड़ा दड़ा खेट बनियूं ऐं उन में मौजूद जीवत ऐं उन में मौजूदु उहे धीअरियूं नियाणियूं औरतूं मर्द ॿार ॿुढा सभु हैदर रिंद खे पसंदि कंदा हुआ हुनजे आवाज़ में जादू हो हुनखे थरी ढाटकी मारवाड़ी गीतनि जो जादूगर फ़नकार बि चई सघिजे थो हुन कॾहिं बि कंहिं वॾे अवॉर्ड जी ख़्वाहिश जो इज़हार न कयो त खेसि अवॉर्ड मिले ऐं हुन कॾहिं बि ईअं बि न चाहियो त हू जेको चाहे थो उहो उनखे उजूरो मिले हिसो मिले पैसो मिले त हू महफ़ल कंदो ॿी सूरत में हू दावत अटेंड न कंदो हुनजे हुनजा के बि शर्त न हूंदा हुआ हुन ग़ैर मशरूत फ़नकाराणी ज़िंदगी गुज़ारी जंहिंमें कंहिं बि ख़्वाहिशूं न हूंदियूं हुयूं पर उन में माण्हुनि जो प्यारु हूंदो हुओ प्रीति हूंदी हुई उनमें थर जे लोक गीतनि जो रस चस शामिलु हूंदो हो हुन इन्हनि समूरनि मंज़रनि खे गॾु खणी पंहिंजी ज़िंदगी में जेके बि गीत ॻाया उहे गीत जिन में ॾोरो कांगसियो ऐं ॿिया जेके मशहूरु गीत थिया उन्हनि समूरनि गीतनि खे खणी हुन झरझंग सिंध जे कुंड कुर्छ में इहो पैगाम पहुचायो त ढाटकी मारवाड़ी थरी ॿोली केॾी मिठास वारी प्यारी मोहबत वारी आहे ऐं उन जे अंदरु जेके मौजूदु गीतनि जे अंदरु लोक गीतनि जे अंदरु जेके ॻाल्हियूं आहिनि कहाणियूं आहिनि दास्तान आहिनि उहे केॾा दर्दनाक प्यार ऐं प्रीति सां भरियलु दास्तान आहिनि हू लतीफ़ जे सुर मारवी खे बि ॻाईंदो हुओ ऐं हू ख़ुदि मारवी जे किरदार ते बि कई लोक गीत ॻाए चुको हो हैदरिंद जंहिं ज़िंदगी में कॾहिं बि दोस्तनि सां हिसाब किताबु न कयो हू दोस्ती जो ग़ैर मशरूत मोहबत कंदड़ु इंसानु हो जेको रुगो हिकिड़ी फ़ोन कॉल ते हलियो ईंदो हुओ एॾे वॾे फ़नकार खे ज़िंदगी में कॾहिं बि सिंध जे सकाफ़त सियात खाते को वॾो अवॉड न ॾिनो इलाज जे के वॾी ग्रांटूं न ॾिनियूं ऐं हक़ीक़त में ज़्यादती हुई यो हकीकत में जुलम्म हो सो अजो वीडियो में एतो मिल वरी कें बी वीडियो में